अचानक से मम्मी के तबीयत ह बहुत ही ज़्यादा बिगड़ गे ना, तेकर वजह से मम्मी ला अभी हाल में ही 9 बजे मम्मी ला हॉस्पिटल लेगिस। अरे मम्मी के तबीयत बहुत ज़्यादा खराब हो गया पहले से। मेडिसिन ला हस का अभी? जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला अपन खुदे मेकअप के खदान हे, मोला बोलत हे। हो। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली ना बड़े वाला प्रणाम हे, छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा। आज ये थोड़ा मौसम ह चेंज चेंज हावे ना, आधा धूप आधा करिया म हावे। चा बदली हे जी आज। संगवारी हो देखो एला, चल अभी शॉर्ट वीडियो बनाए बर जाबो करके बोलत हन, त एती मेकअप करे बर आहे। कइसे? नहीं ते बोलथस मैं तो पैदाइशी स्मार्ट हूँ कथस, फिर मेकअपो लगथे, मोर समझ नहीं है। स्मार्ट बने बर मेकअप करे लगथे। संगवारी हो, अभी हमन जात हन छत ऊपर म शॉर्ट वीडियो बनाबो करके, काबर कि मौसम भी अच्छा है, मस्त बदली बदली है, तो अइसने बदली रथे ना, त थोड़ा मस्त लगथे वीडियो वीडियो बनाए में। त एला बनाए बर बोलत हूँ, त यहाँ टहले बर आहे। अही रहो। तो टहलबे त बनाबे। बात हमर एही घर में खेती होए का जी, का भाजी हरे दे? का भाजी है? एला तोड़ते हुए दिखाना। वहाँ देख ना, एला तोड़ते हुए दिखाना कथे। एला कथे वीडियो बनाई दे गेला। एला बजाऊं करके बता। हाँ, अच्छा। एक तरफ, वो देख। देखे? सिटी में देखे, सब झांके लग गए। संगवारी हो, देखो, तेकर मेछा अउ दाढ़ी मन पकत जावत हे। देखा ना, ये देख तो, देख तो दादा, वहाँ दे पक गे। संगवारी हो, ये लइका जात ल देखो, एकदम कंझट करके रख दे। माता ना जी, एकदम पागल कर डरे हे। अरे देखो, लेडीज तको चघे छत ऊपर म फेर। कल तो ये चड्डर बड़ा मत दिखाबे, फट गए, कहाँ गए इसकी? पता है, वो आम के पेड़ है ना, आम के पेड़, ओ दे, ओ दे, ओ दे। तेरे ना बड़े दीदी बोलत रहिस हे कि अक्ति के दिन ना एक ठन नवा आम पेड़ के साथ शादी कर देना चाहिए कि। तो ते है ना, तो तोर हाइट बने, ओकरे संग तोर कर दूं मैं। शादी। अरे मोर हाइट से ऊपर है, मतलब कि हाँ। नहीं जमे। तो मैं तो नीचे हो जी ओकर से। हाँ, तो बने जभी त वो ऊपर से ले नीचे। खड़े हो, ले खड़े हो, मैं दिखा दूं। ले जा, ले ना, खड़े हो ना। ले सीटी बजाऊं, देखो कैसे करते हैं। हाँ, टूरी है, लाइन मारही तोला। अच्छा मस्त, लेकिन सीटी है। हाँ, तो इसने ना अपन स्कूल के समय में ना इसने मारे है लगथे तबे। हाय माँ। अलग-अलग प्रकार के आवाज निकलत हे, अलग-अलग। सही में कोई मारा था, बोल दी मत। नहीं, मैं तोला मारा था, बोल दूँ ना। वो आदमी है। अब भले दूसरे मारा था। तोला मारो, बाई रहे के तो ये फायदा है रे, मैं अपन बाई ला तो बोल दूँ। ये दू ठन पेड़ है रे, एक ठन ए, और एक ठन ए। अब शादी करबो करके बोला। बिहाव हो सकथे। शादी करबो करके बोला था ना, तो देखो, एकरो ये दो ठो पेड़ निकल के, मतलब, एकरे मन के शादी करबो फिर। हाँ, एमन बहू कतना सुंदर हे। मोटी खाई आमा। हाँ। कैसे? हाँ। जल्दी से बस अक्ति आ जाए, तन बिहाव कर दे, बोल जा मन के। लगन देख के रख दे वो मुहूर्त ला। नहीं तो अक्ति के दिन तो कोई लगन के बातें नहीं है, सब कर सकते हैं। सीताफल के पेड़ का कोई है रे? अरे वाह, हमर पूरा एकदम बगीचा की तरह रे। मम्मी है ना, विसर्जन करथे, सब जग जथे लगथे। संगवारी हो, टंकी मन ल हमर मम्मी है ना, जितना तालाब वाला में विसर्जन नहीं करे, यही तीनों टंकी में से कोई भी में मिट्टी में है और पानी के साथ में डाल देथे, तब विसर्जन हो जाथे। हमर यहाँ ऐसने सिस्टम चलथे। कैसे? एकदम मस्त कलमियाँ म सुगंध आवत हे। खा ले, खा ले, पत्ता भी खा ले, आम के स्वाद मिलही। एकदम खाए चला भात सही कहा था। तो संगवारी हो, अभी हो चुके हे शाम कुन के समय, अउ मैं ह बनाए बर आहूँ खाना ना। तो ये देखो, अभी आलू की चटनी बने हे, कि आलू के पराठा बनावे बोलिस मम्मी, त आलू के पराठा बनाए के लिए ओला तैयार करके रख डरे हूँ, आटा वाटा सान वन के। अउ ओकर बाद दोपहर में मैं ह थोड़ा से व्लॉग करे रहे संगवारी हो, ओकर बाद मैं व्लॉग नहीं कर पाए रहे हूँ, काबर कि मम्मी के तबीयत थोड़ा से खराब हो गए हे, तेकर कारण, है ना। तो चलो चलथन मम्मी के पास में। एदे जात हे पति देव ह मम्मी के पास में। अउ एदे मम्मी के तबीयत बहुत ज्यादा खराब हो गया पहले से। मेडिसिन ला हस का अभी? हैं? ग्लूकोज ला दे हस? वाह, ठंडा पानी दे हस? तो बोलतेस नहीं था जी, गरम पानी एक कन करे बर। मैं ओ जग लोटा में हे कहा तो पानी ला। नहीं, चल। मम्मी के रूम से आ चुके हंव और अभी बनात हंव रोटी वोटी, है ना। तो अभी ये देखो रोटी ला बस अतनी कन बस बना के रखे हंव और अचानक से मम्मी के तबीयत ह बहुत ही ज़्यादा बिगड़ गे ना, तेकर वजह से मम्मी ला अभी हाल में ही 9 बजे मम्मी ला हॉस्पिटल ले गिस हे पति देव ह कि तबीयत बहुत ज़्यादा बिगड़ गे, अब देखे नहीं जाए से करके। तो मम्मी ला ना बहुत ही ज़्यादा उल्टी होवत हे संगवारी हो, 2 मिनट भी रह नहीं पात हे और उल्टी इतना ज़्यादा बढ़ गे, पता नहीं एकदम चिंता लगत हे कि कैसे होही करके, काबर इतना ज़्यादा उल्टी हो, समझ नहीं आथे। बट रात बिकाल के समय हरे ना, काबर कि रात में तो डॉक्टर नहीं मिल पाए, है ना, तेकर कारण पति देव ह अभी ही ज़्यादा बेटर रही ले जाना करके मम्मी ला ना अभी तुरंत ही हॉस्पिटल ले गिस हे। और मम्मी तो नहीं जाऊँ करके बोलत रहिस हे कि नहीं, ऐसी दवाई ला ले और खा लूँ, ऐसे करके बोलत। इस करके मम्मी ना उतना हॉस्पिटल जाए बर नहीं करे संगवारी हो, कितना भी जिद करबे तभो नहीं जाए। तो अब अभी भी बोलत रहिस कि नहीं, अभी मैं देख लेत हूँ 10 के बजत ले, ओकर बाद जाहूँ, ऐसे करके। तो जबरदस्ती मम्मी ला अभी भेजे हन हमन कि नहीं मम्मी, जाते हॉस्पिटल करके। तो अभी हॉस्पिटल गे हे मम्मी हा, देखथन डॉक्टर हा का बताथे ऐसे करके, है ना। ORS के तेल तो दिला रहे इसका एला। एला। ग्लूकोज ला। तेला और जब भी जाबे तब भी देती है। दिखा। पहले दूसरा कलर रहत रहिस ना। कलर से का लेना दो, ORS लिखा है ना। दिस दवा। इंजेक्शन भी लगाइस हे? इंजेक्शन लगा दिस? नहीं लगाती से लगा। खाली पेट में भाई, मुझे से क्या होता है, कुछ ना खाली पेट लगा देती। बता नहीं मतलब, विक्की बताइस का नहीं बता। तो स्मेल मारा इसका भी कुछ नहीं। हाँ। हाँ, तो मतलब, कैसे? अभी? क्या काम है? नहीं, नियम से खाली नियम काम कर। तो का का दवाई दी है? चल, एला पी ले मम्मी, ORS। नहीं तो गरम पानी लाए हे, ए दे, ए गन में रखिए ना। एक दवा नहीं है। अरे, गरम पानी हरे है। हाँ, ये ठंडा हो गया है पर? ये हरे। ठंडा हो गए है। हाँ, मतलब बाकी ज्यादा दिन के लिए नहीं देना। चम्मच लाऊं का? चम्मच? ला दे चम्मच। ए ले। तो संगवारी हो, पति देव ह मम्मी के लिए काटत हे फल। दिखा जी, दिखा जी, काटे नहीं आत बेचारा ला, तभो ले दिसे दिसे करके काटत हे। वैसे नहीं काटे जी, मैं काटूं क्या? तो मैं काट दूं बोले। ले काट दे, चल ले काट। पकड़। रोटी ल देखबे जर जी, नहीं ते कम कर दे आंच ला। और ओमा के वो निकाल देना। हाँ, निकल जाथे। एला ऐसे करबे ना, ऐसे करके ऐसे निकालनी पड़थे। ये। ऐसे का? हाँ। हमला का पता था यार। मम्मी, ये ले। देख सारा बेटा। हाँ, ले खा, खा। त संगवारी हो, मम्मी के तबीयत खराब होए के बावजूद फल ला हूँ काट के, ओला भी बोलथे ते पहले खा लेन बेटा करके। मम्मी के तबीयत खराब है, एला पहले खाना चाहिए, तब मोला पूछथे। कैसे मम्मी? मम्मी के बहुत ज्यादा हालत खराब हो गई, काबर कि उल्टी होवत हे, तेकरे कारण। तो संगवारी हो, मम्मी के तबीयत है ना अउ ज्यादा बिगड़ गई रहिसे, तेकर कारण आगे के वीडियो नहीं बना पाहन, है ना। तो ये वाली वीडियो ला बस अतने धुरिया तक रखत हन। वीडियो पसंद आगे होही ते वीडियो ज्यादा से ज्यादा लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन चैनल में नवा आगे हो, वीडियो ला पहली बार देखा तो चैनल सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब करके जाओ। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो।